खूप सुंदर असे प्रकारे वर्णन किदे आणि हमार गोरसेना गोर शिकवाडीरो आणि वसेच प्रकारे हमार से बंजारा बांधव से जगेमाईर जत्रा विये ओतरा। मंडळी, शांतपणेती सांभळो भा। खूप आचे तराती कार्यक्रम छ, तांडेर नायकण याडी छ, जेन नायकण ई शब्द हमेन नायक आणि नायकण मळो कनाती। आणि ओसे प्रकारे आजेर कार्यक्रमेर माई आजेती हमार दिनेश भिया, दिनेश मामार, प्रेम मामार, हमनेन 8-15 जणे कंती चालू रखी बा, आपणेन कती तो भी बदलायेर छ, आपणेन समाज संघटित करेर छ, समाज केवडी जारो छ, आपण केवडी जारे छा आणि हमारो गोरसेनारो सुद्धा विजू भिया आज तम हेट असे गुणा पर सोताणीन जारे छो, तम घर घर जेवण कररे छो, तमार सुद्धा देहभान सुद्धा छेनी, तमारे पाठीशी तमनेन छोडन हम छेई। ये अतरा नक्की। फक्त बद्दल कत छ, बद्दल फक्त एके वाते सारू छ भिया। अन मुकाबलाच काई र? ई मुकाबला काई करन कतो? ई 15 ते 1 मिना दने कंती हमार माई संघटना चालू वेती कवीर। प्रेम मामा हमनेन फोन लगातो तो, ई तमार तम देखो माई, येन समाजे ताणी आये मत दो। अन हम केते ते भिया, ऊ कवी जर वे तो हमेन बलाव मत। आसो हमार चालू वेतो, परंतु आज समाजेर चळवळेती, समाजेर येती आच वात वेगी। आपणेन खरोच सेवालाल महाराजेर सोगन खालेन चावच बंजारा कवीन की मारा समाज जेवडी जाय, गोरसेना जेवडी चली जाय, ओवडी हम जायेन तयार छा। तम जे कियो, वो वात हम मानेन तयार छा। अतराच बोलतो यो हमार बापू टीव्ही चॅनले मार्फत म तमनेन संदेश दूचू आणि मार गोरसेना, गोर शिकवाडी जे काई हमार विये वा, हम ओमाई सामिल छा। अन तमार शब्देन मान देताणी तमारच कार्यक्रमेनुसार तम जसो जसो आराखडा तयार करियो, वो आराखडानुसारच हम कार्यक्रम सुरुवात करिया। कारण का तम भी हमनेन वाईट मार्गेती कोनी केरे। तमार सारू, तम जना हमार सारू पोताप सोचो, तो हमेन कमीत कमी तमार लार लार चालेन चावच। अतरी सहानुभूती बाळगताणीन हमार बापू टीव्ही चॅनले पर ई तमने संदेश देतो यो। हमार प्रेम मामा सामुती सुद्धा, दिनेश मामा सामुती सुद्धा, मार भजनी मंडळे वाळे सामुती सुद्धा, मार वजाय सारू जो कोण वानखडे छ, कोर छ कोर। विजू भिया, वजाय वाळो कोर छ, गोरमाटी छेनी, पण वोर घरेर माई नाईक साहेबेर सेवालाल महाराजेर फोटो दिकायेन मळी येतो ना। आज वोर घरेर माई आबा तू सवार प्रभात जान जर देखीस तो सेवा भायार आणि नाईक साहेबेर these photo मळीये। रामराव बापूरो शिष्य छु। आज अरे कुण गो हमारे लार आयेनी करताणी आवच, पण वोन किमया ऊ लागच भा। हा, प्रेम द्यावा, प्रेम घ्यावा, प्रेम हा जगाचा विसावा। हमार गोरसेना हमारे मुंडियांग आवगी छ आणि गोरसेनार वडीती जे जे काही मार्गदर्शन छ, ओ मार्गदर्शन हम स्वीकारताणीन हमार जे तम अंग दिशा बतायो, ओ दिशाती हमार कार्यक्रम विय, आसो म जाहीर करू छु, नानक्यास कार्यक्रमेन सुरुवात करू छु। माऊली सेवालाल भगवान की जय। जगद्गुरु जेतालाल महाराज की जय। देवतुल्य वसंतरावजी नाईक की जय। बंजारार गाऊ इतिहास रे नाईक। गाऊ इतिहास रे नाईक। हा, हा। गोरमाटी आजे कालेर छेनी। वा, वा। गोरमाटी। हा, हा। पहिले सजा जर दिनो व्हे तो तडूप दिनो। वा रे वा। नसाबेम सजा दिनो। हा वा। न मानतो विष। वा। तो आंगेर पर्याय म आंगेर केतो कोनी। शाबास। कहा? हा, हा। की न्याव नसाबी वाळो गोरमाटी। शाबास। बंजारार गाव इतिहास रे नायका। हा, ढूंढो आपणी वातेन। बाबो। हा वा। ये एक देवेर पत्तो काढे वाळो जर विय। वा रे वा, तो गोरमाटी। कुकरन। का शिवा? हा वा। जेने करतानी न्याव नसाब जर बेसगो, हा। आदी वचार जागा जर खाली रखाडो विय, वा रे तो ये गोरमाटी छ न ऊ जागा हमार खाली आज इताणी कोनी भराई छ। शाबास, आज भी गोलो राउंडच छ। कहा? आहा। की जेने करतानी नायक आव जाय, कारभारी आव जाय, हा। आसामी आव जाय, वा। पोलीस पाटले आव जाय, तंटामुक्ती अध्यक्ष आव जाय, हाव, से आव जाय, परंतु हमार ऊ एक जागा खाली छ। वा, वा, वा। काही नानक्यासी, येत नानकीस नानकीसी बात छ। हा। डाग देरो। हमार बाहेर वायाम हम डाग लिदे, वा। म्हणजे काही आवडी मोठ वात छेनी। छेनी। बाबू, हा, वा। आंग आंग वेतडू। आहा, वा। समाज जर गमायो वे तो मार समाजेर मान गमायो। वा, वा, वा। मान का गमायो? हा, हा। बाबू, हा। हवाल कोईतरी हमार महाराज येन के, वा, की 10 मनक्या तरी सदरेन चावच। शाबास। आंगेर जमानेम बाप जे बाजे पर बेसो, ओ पर बेटा कोनी बेसो, हमार मान खोसागो। शाबास। जर ससरो आंगेती आरो वे तो बोडी मुंडी आंगेती साइड then चली गी, हमार मान खोसागो। वाह। कहा, हा। ये बात हमने धुंडणू लागेवाळो छ, वाह, वाह। की हमारी समाजेरी वात जे छ, हा, हा। की आज मर्यादो जेन कच। वाह। मर्यादो कती तो बी छेनी। छेनी। हम एकमेकेर मर्यादेम छेनी। वाह। एकमेकेर वात सांभळ रे कोनी। हा, वाह। वो तो हमार समाज संगठित वेरो कोनी। वाह। हमने कती तो बी एकत्र आणू लागिये। शाबास। एके जागे पर बेसणू लागिये। हा। एके जागे पर बेसेर बाद। वा, एकमेकेर मान मर्यादा करणू लागिये। करणू लागिये। शाबास। करताणीन शब्द हेच शस्त्र आहे। जपून वापर करा। बाबू, हा वा। करताणीन तमार शब्देन हम आतेतीन आंग बांध देवाळ छा। वा, वा। अन वोज माने प्रमाण आंग वागेवाळ छा। हा, हा। भजन केरो शिवा। हा वा। गोरमाटीर गाऊ इतिहास रे नायका। तोन बालबच्या छ का? हा? बालबच्या। हा, बगर वायार बालबच्या वच काई महाराज? बालबच्या छ तमेन? काई बगर बालबच्यार अतरा बुडे वेगे काई? वाह। कनी खपाट्या, काई बकरो छू? कतराक बालबच्या तोन? दी। काई काई छ दी? एक छोरी न एक छोरा। काई गावडीन केलडा जन्मेवाळा छ काई? पण तोन छ क तार घरेर बाईन छ बालबच्या? मन। तम का हसरे छो रे? पच बाईन 9 मिना 9 दन गर्भ रो, पण तोन कतरा दन कतरा मिना गर्भ रो? महाराज, ओम छे म वसे कळे केम। मन कशेर गर्भन फरफर रेन चालो? वात सांभळन ल भाऊ। हा। का केरो छु जकोण? वा, वा। शिवा। हा। बदल हमार फक्त ओतराच वातेम पडरो छे। हा वा। कारण का? हा। हम केरे छा एक छोरी एक छोरा मन छ। शाबास। एक छोरी एक छोरा मन छ। मन छ। हा। हमार याडी लढाई कर री छ, एक छोरी एक छोरा मन छ। पच आय कतेती? हा? काई? आय कतेती? याडी कंती? हमार सायत्राबाईर विषय छ, विषय तुटगो छ ओतरा मेशियान। हा। आला कोठून या ठाया, नाही पाहिला आपला मूळ पाया। वा रे वा। मोहनी धन सुत जावया, वा, लागला शोकामध्ये वागाया। शाबास। आयेची कतेती, हा, कररोची काई, करेवाळोची काई, करन जायवाळोची काई। फक्त तीन वात शिकला। वा। अन जगेर माई विद्वान बन जाओ। शाबास। ये तीन वाते सारू, हा, दुनियार माई तमने न हमने न याडी बाप घडताणीन मेले छ। वा, वा, वा। सेती मोठ पुण्याई जर विय। हा, याडी आणि बापेर। ए शिवा। हा वा। झाड हमारो कुण छ, आकंढाक हमार कुण छ नाते? शाबास। कुण छ तारो, कुण लागल आकंढाक? अब कुण लागच न कुण नी, मन काई मालम, मु नाना बेटो मुझ। धुडेर कलडीर तार नातो काई छ? उई मालम छेई मन। का? आकन, हा, आंग, आंग वेतडू। लार नवलेरी। हा। आकन ढाक कलडी धुडेरी। वा भिया। आक ढाके नातो काई रे नायका। पाणी वादे। गाऊ इतिहास रे नायका। पाणी। कारण हमार गोरसेना कटमाळो औंढा नागनाथ विजय चव्हाण साहेब भिया गोर लढाऊ वा। शाबास। ओरे सामुती 51 रुपया आणि गोर सेना कटमाळो ओरे सामुती 201 रुपया देणगी आई। धन्यवाद, धन्यवाद। वा, वा। कारण का? हा। वंदून खुशी आवगी शिवार, हम खुशी सारूच रे विजय। वा, वा, वा। हम खुशी सारूच, वंदून काई खुशी आवगी। हा। कि बा गावणे अब हमने जुटगे। शाबास। हम पहिलेती जुटे जाटे छा। हा। हमेन मामा, ये दोई बेटे जकोण, म जेदाड़े ये चॅनले पाय तो उंदाड़ेतीच केते ते महाराज, हा, तम सुधारक छो, आचे शब्द बोलणू, येंदूर शब्द र। वा, वा। पण, हा, अब कती हुडपणो। हा। अब बोलतू बोलतू निकळे आज भिया। शाबास। आगेरो काई जर बोलो, एकांदी जर मन तारी याडी अतरा जर केना कोई, आंगेवाळो गचप रच काई। हा, गच। पण जो ई जे किदे तम, हा, हमने मान्य छ, वा, तम 100 टका कोनी, 201 टका हमने वात मान्य भी, तम जे किदे, वो हमार समाजे सारू आचो किदे, वा, वा। अन आचोच करते छो, हा, आचो करते रेवाळ छो, वा, करताणीन हम भी पण तमारे पाठीशी रेताणीन सतत रात्र आणि दन, तम तो रात्र दन 24 घंटा सेवा देरे छो, परंतु हमने वत्ताणी सेवा तम लगाय कोनी छो। हा। हमार माईती उरी वेळ ई जरूर तमार सारू, तमार सहकार्यान करेवाळ छा। वा, वा। अतराज ऊच कोनी भिया। हा वा। आजी काई शिवा। हा। वेतडू नवलेरी। तिसरो लेरी। हा। बाबो? हा। तार वाया भेगो। हाव। वेतडू आंग आंग र क नवलेरी आंग आंग र? वेतडू। वेतडू म्हणजे कुण? म। अन नवलेरी म्हणजे? मार घरेर बाई। पछ वोन हातेम हात दिनो तू। हा। दिनो क दिनो कोनी? दिनो। दिनो जना काई को? हा? वोर हातेम हात दिनो जना काई को? म काई कोनी को, भटजी पकडोन हानू हातात हात ठेवा क लागो। का? म दे नाको। पछ वोन विचारेर तोन। हा। तू हातेम हात देरो छी तो एर कारण काई छ भा? ढेर विचारेवाळ रू, पण वत बोलेर कत जमरो तो। अतरा भला लोकुन बोलच काई कोई? वा। बाबू। हा। पछ, हा। तार लार जे लेरिया र। हा। येरन तार नातो काई र? मार भेनोई र न म वोर साळो रू। कना कंती, कतरा दने कंती? मार भेन दिनो जनाती। शाबास। परंतु, हा, भीमा नायक गोतो, हा, जना वोर लेरिया कुण र? चित्तौड़गडेर माई जयराम जाधवेर छोरीती जना वाया करन लायो। शाबास। वोर लेरिया कुण वेतो? भीमा नायक। भेनोई कोण र भाऊ? हा। हा, लेरिया हमार वेगळोच छ। वा। अब किदे छा हम भेनोई लेरिया, कारण का? हा। की कतीतरी हमार समाजेर माई। वा। कारण, हा, की हम पहिले फसमेले छा। हावा। खूप मोठो अन्याय हमा भेमेलो छ। वा। करताणी हम वोत कनेर मनक्या रकाडे, पण लेरिया हमार वेगळोच। शाबास। अन ऊ लेरिया, हा, हमार कंती वेगळो वेगो। हा। करताणीन। वा, भेनोई। भेनोईन हुब रकाडेर काम पडो। शाबास। पछ, हा, हमार वायार माई आकन ढाक छ। हा। का? नायक छ, कारभारी छ, आसामी छ, सरपंच, पोलीस पटल्या, तंटामुक्ती अध्यक्ष छ। हा। पण झाड हमार वायाम का छ? कलडीन बांधन। शाबास। कलडीरन हमारो काई नातो छ? हा। आकेरन ढाकेर हमार नातो काई छ? मन ढाकडारो आणि आकेरो। आकेरो। अब एवढी जर देखे शास्त्रेर माई, हा, हा। हनुमानेर तांडरी कुण छ? आक, म्हणजे रुचकी। नक्की तोन मालम छ? बरोबर छ ना ना? बाबू। हा। हनु का केरो छु? शाबास। अब एवढी जर देखे, हा। हनुमान ब्रह्मचारी छ। आवडा भला घोळ मापर मत घाल। पण तू कना शिकेवाळो? शिक्या नी आप झोक झोक। ढाकडान हम पोळार दन मेडी करताणी वापर किदे, बाकीर दन अंगारेम बाळे। शाबास। पण ढाकडारो न हमारो नातो काई भा? तुमच्या याच्यात मेडी लावते का दादा, मेडी? कना लावते? मग हानू हानूच काऊन करते तू? पोळ्याच्या दिवशी। मग नायक राहते का तुमच्या ह्याच्यात? नायक? तू राजा पुटा मागून बसला न मले काय सुचून नाही राहिला। ए धणी, नाक नाही सांगून राहिलो, नायक, नायक। कारभारी तर असन ना मग, तेही नाही। बाबू, हा। एकच असो समाज छ। शाबास। धरती मातान पहिले बाटी खरायो और नंतर जी पेटभर भाटी खादो। खादो। कुणसो? हीच गोरमाटी। ही एक गोरमाटी असो छ। शाबास। धरती मातान बाटी खरायो, नंतर बाटी खादो। खादो। अन बाटी खायर बाद। हावा। ऊच कोनी। हा। अब काई काई देखू छु रे शिवा। हा। आज हा। सेवालाल महाराज जे जत सुवर्ण खोपार माई धुडेर शिरा बनाय, वोतेर आजही काळीर धुड मीठ लागच बा। आज लागरी छ आज। आज लागरी छ रे। शाबास। कारण का? हा, हा, 350 वर्षेर वाह। हमार सपनो जागृती छ। वाह, वाह, वाह। हमार देव जागृती छ। हा, वाह। पण हा। बदल पडरोच कत शिवा। हा, भूलते भूलते आरे छा। बंजारार गाव इतिहास रे नायका। गाव इतिहास रे नायका। ठीक छ, सेवा भाया कुण छ तारो? हा? सेवा भाया कुण छ? मारो? हा? कुळदेव छ। शाबास। हा। जगदंबा कुण छ तार? कुळदेवी छ। जेतालाल महाराज कुण छ? कुळदेव छ। सामक्याडी कुण छ? कुळदेवी छ। वसंतराव नाईक कुण छ? हा, हमारो नेता छ। काई किदो? हा, आचो काम किदो, बाटी खराय हमें। शाबास। पण हा। हमार लोक वकलडार पूजा किदे। शाबास। वकलडा तार कुणसो देव छ? गोबर देव ये। का? हा। अतरा समाज विद्वान छ रे भडा। हा। वो वकलडा पर वेतडू भजना अगरबत्ती बाळे। शाबास। और वो वकलडा पर कुकून अक्षदा फेके। फेके, फेके। का फेके? हा? केर बद्दल फेके? वोपरेर माट्यान लागी चाय कर। कोनी? हा। आहा। हा। अंधश्रद्धावाळो समाज छेनी। छेनी। आहा। वाह। हा, वोर कंती विचारन लिदो वकलडा कंती। हा वा। तार पूजा कररो छु म, तू कुणसो देव छी? शाबास। बाबू, हा। वो तो वो टाइमे पर हम वकलडार पूजा का किदे? हा। ए, हा। वकलडा, हा। तार नाई मन बुद्धि देस। शाबास। वकलडा पर काई काई आवच? हा। वकलडा गोबर आव। वकलडा बालबच्चा हांगा जोको जाव। वकलडाप काडी कचरो जाव, वकलडाप आपण इंडार छोतरा जाव, वकलडाप माचळीर करपटा जाव, वकलडाप उदबतार वो काई। शेत जारे, वकलडाप जाव। हा, हा। आपणो सेवा भाया मोरेर जीव बचायच न वो वोवडी मत जाव भाऊ। हा। हा, शाकाहारी, शाकाहारी रेणो। महाराज, खत जमरोच आप दसरा उठून रे जाती देने। कोनी रे। बाबू, समाज छेनी। वकलडा का? हा। ये घरेर मेन मनक्या। वाह। आज हमार तांडेर नायकेन कोई याडीर गाळी दे द। सामळ। कोई कती गाळी दे द। सामळ। सामळ जाव। शाबास। वोन वकलडार उपमा दिने की तापर हर रंगेरो काडी कचरो आव जाय। हा, तू सहीन करन चालेस। करन वोन मनक्यान नायक बणाय। करन नायकेर मान वोन उंदाडेती मळो भाऊ। शाबास। अन ई शतक कुणसो छ? हा? काई? ई शतक कुणसो छ? महाराज, शाळाम गो कोनी मग। पछ ई अतरा भला हमार विजू भियान ये केरे जो कोण काई, तू काई हनुच छोड रो। कोनी, वो बरोबर केरे, पण वो शतक गीतक कत के जना। हा। शेत केताणी गे। शाळा शिकीस तो भाऊ जगे मान मळे, नाही तर काई वेळ छे। पछ काई आ बुडेवार शिकावची काई? वा। पण बालबच्चान तरी शिका शिवा। हा, शिकारोचू। कारण, हा, आज योग उच्च। वा, वा। आज तलवारेर लढाई कामी छेनी। छेनी, लकडीर लढाई। लकडीर लढाई कामी छेनी। भाटार लढाई कामी। लढाई कामी छेनी। हाव, लढाई करेर वे तो पेनेती करो। शाबास। वा रे वा, पेनेती लढरे जना कनती समाज आतरा विद्वान बणोच। हाव रे। वा रे वा, नी तो हम ढोरू मन छेळी मई दन गमा नाके। शाबास। वा। का? हा। हमने नांग खायन कोनी मळो। वाट बतावरो कोई कोनी र। शाबास। करतानी ना हमारो समाज, हा। हमारी वात, वा। हमारे कंती छेटी चली गई, हमारे कंती भुला गई। हा वा। पण, हा। आज जुंतू करन केवाळो छ। हा। आज हमने मार्ग बतायवाळ छ। वा रे वा। तो गोरमाटी निंदेन जाग जाव, जागो। हाव, जगाव। अन दुसरेन भी जगालो। शाबास। बंजारार गाव एके आदरे नायका। अब काई काई म्हणा जो कोण आसो मालम वेगो। हा। म तो काले न को कसोच करक बापू, तावज आयन कर, हा? विजू भिया। हा। गोरमाटीन कला से पोरादेवीन बलारेस कवीन। शाबास। अन वत कला कुटरेच। म तो गचपच रेगो बा धाकेर मारी, मको काई करन काई नी। म तो आज भजनेनी कोनी आरो तो। कुटे गिटे नी। मको दी एक दन लाबेरच छे के नी। हा। का हनु केरो शिवा? शाबास। कारण का? हा। कती तो भी हमने ना हमार शब्देम बदल करणू लागे वाळो। शाबास। कती तो भी अतरा फोन आयच, हा। प्रेम मामार दी दन मार घरेर बाई फोन वटाई, म आजच फोन लायच भजनेन आयचू करन, म बाल बच्चा कन देना को, घरेर बाई कन देना को। जबरीती लाईन लगायचा, जबरीती तमार नंबर दो। बाईन काई न बोल। अन हम फोन वटा लीदे। हा, महाराज। अरे राम, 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 तमाशो देख स्टेजे पर केलाई केर बात छे रे भिया। कई मत आतवसी बात। स्टेजे पर केलाई केरी बात छे। आज मन जना हमने दुःख वाट कि बा हमार कती तो भी जरासेक चूक वेगी वे तो मार समाज आसोच गोणा पर बेस जातो तो वत दी वात के देतो तो न मानतो वे तो वन हम छे के 1000, 500, 5000, 10,000 दांडते ते। अन वो पिसा दांडेर हमार नायक आणि कारभारी कन रकाडते ते। अरे हमार चूक वेगी, हम न मान्य कररे वे तो हमने 5-10 हजार रुपया दंड देतानी। 10,000 हमा कन छे, 10,000 तो हम कसेन भजनेन आते। पण तम 10,000 रुपया दांडो, हम वो तो देन तयार रहा। का देन तयार रहा? वेगी भिया चूक, अन हम हनु केना के तम छोड देवाळो। अन हम जर के, हा, हम हनुच करिया, तम केवाळ ते, ठीक छे बापू, हनुच करीची, 10,000 देजो, अन घर चलो जो, आजे दी भजन बंद करजो। से भुला जाय विजू भिया, सारी येन कच संघटित आणि संघर्ष आचोच, तम जे किदे जो कोण भारी आचोच, परंतु हमार फोन हमार कंती 8-8 दन बंद वेगेच भिया, जरा खांड बोले, रेकॉर्डिंग वे जावन एवढी एवढी छोड दे। परंतु वो वेळ न आव हमार समाजे पर, वो शब्द न आव, तमारे हमारे कंती समाज सदारेर छ, समाज हमने जुटन कूं रच, वो करताणीन तमारो हमारो बाप चलो गो, एकी करेवाळो, एके गोरमाटीर तांडेर माई, एकई मंदिर छे करन आसो छेनी, अन एकई तांडेर माई आसो छेनी कि केनी भा निर्व्यसन रो करन को कोनी करन आसो शब्द सांभळेन मळो कोनी। वोर नाम, जेर नाम महान संत तपस्वी डॉक्टर रामरावजी बापू। आ तांडे तांडेर माई बंजारा समाजेर माई मंदिर जर भी आई भायार, तो उ एकलो न जन्मेन आव, तो हमने सेवा भाई कोनी कळेवाळ र, जेता भाया कोनी कळेवाळ र, कुणसो देव कोनी कळेवाळ र, वोर केणु र, बाल बच्चान शाळा शिकाव, तम तांडेम गुडी बांधो, वो मंदिरे जान धोकियो, तम मातो टेकियो, मंदिरे जाताणीन बेसियो, हनु हमार करताणीन, ओ भगवान रामराव बापूर, मार वेळ वेतो जावगो काई, वेगो काई। करताणीन ओ रामराव बापूर एक भजन लुचू, कारण मार समाजेरो मारो बाप र, मार समाजेरो बाप र, जे मार याडी पोरनी मार दन गीच, पण मारो गुरु, मारो रामराव बापू सुद्धा ओ टाइमे पर चलो गोच। करताणीन ओ रामराव बापूर भजन काल परमे दन लखोचू, अन वो भजन आज तमारे मुंडियांग सादर करेवाळो छू। करताणीन भिया, ये जीवनेर माई आताणीन बापू वेतो तो हमारो काशी, बापू वेतो तो हमारो काशी, ए राम राया, करे तो हमेन वनवासी रे राम राया। करे तो हमेन वनवासी रे राम राया। करे तो हमेन वनवासी। बापू वेतो तो हमारो काशी, बापू वेतो तो हमारो काशी, रे राम राया, करे गो हमेन वनवासी रे राम राया। करे गो हमेन वनवासी रे राम राया। करे गो हमेन वनवासी। कारण हमार महान संत तपस्वी डॉक्टर रामरावजी बापू एंदुरे भजने पर आई संतोष भिया चव्हाण 51 रुपयार देणगी मळी। धन्यवाद, धन्यवाद। ऊच कोनी। हम बेटी बेटा वेते ते तार, से बाल बचिया झुर तारे सार, सार। से बाल बेटा झुर रे तारे सार, से बाल बचिया झुर रे तारे सार। तो सेवा भाया वेतो तो सासी। वाह। तू तो सेवा भाया वेतो तो सासी, ए राम राया। करे गो हमेन वनवासी रे राम राया। करे गो हमेन वनवासी रे राम राया। करे गो हमेन वनवासी। आदरणीय बंजारा महानायक वसंतरावजी नाईकेर नंतर दुसरो नायक जर भेतो। वा रे वा। बंजारा समाजेरो आदरणीय संजय भाऊ राठोड साहेब। शाबास। मारे तांडेर माई आताणीन 10 वर्षेरे अंग कोतो की संजय आमदारच काई, तू मंत्री वेरोची। मंत्री वेरोची कलागो। बाबो, वसो भगवान तमनेन हमनेन मळेवाळो छेनी। जागता जोत भगवान मळेनी। जागता जोत भगवान हमार बंजारा 14 कोटी वनवासी करताणीन जायवाळो भगवान। शाबास। रामराव बापूरो अवतार, ये सेवा भायारो अवतार। रामराव बापू। रामराव बापू। वा, वा, वा। ऊच कोनी। हा, वा। हम बेटी बेटा वेते ते तार। वा, वा। से बाल बचिया झुर रे तारे सार, सार। से बाल बचिया झुर रे तारे सार। से बाल बचिया झुर रे तारे सार। तू तो सेवा भाया रे राम राया। करे गो हमेन वनवासी रे राम राया। करे गो हमेन वनवासी रे राम राया। करे गो हमेन वनवासी। चलो गो से गोरूरो बाप, चुका गे भिया तो प्रभु कर देस माफ, माफ। चुका गे भिया तो प्रभु कर देस माफ। चुका गे भिया तो प्रभु कर देस माफ। तू तो तोड़ी ची मेर फांसी, ए राम राया। करे गो हमेन वनवासी रे राम राया। करे गो हमेन वनवासी रे राम राया। करे गो हमेन वनवासी। शांती नगरेम वतायो प्रतीती, याडी जगदंबा तोन देखरी छे थीती, छे थीती। याडी जगदंबा तोन देखरी छे थीती। याडी जगदंबा तोन देखरी छे थीती। तीन मार्गेती जीवतो कीदो सासी, रे राम राया। करे गो हमेन वनवासी रे राम राया। करे गो हमेन वनवासी रे राम राया। काई विये जो कोनी, मन ओतरा भला शिको कोनी, मन डिग्री मालम छेई। वाह। परंतु हमार रामराव बापूरो दवाखानो एक। एकच र, अन वोरे नाम र, तीनच गोळी वोर माई र। शाबास। चौथो औषधन न र। हा, हा। कॅन्सरे सारू, वा रे। टीबी सारू, हा। तावे सारू, माते सारू। शाबास। अन वोर नाम र मार याडीन एकांद दिन बाल बच्चा ना वेरे विये। वाह। तो आजेर तातो पुरावच। शाबास। पण बाल बच्चा दे सारू पण शुद्ध औषध वोर नाम र। हा, धुणीरो अंगारा। लिंबू, दोरा आणि अंगारा। वाह। ये तीनच गोळी ये समाजेर माई चाली। शाबास। अन का चाली शिवा? हा, कंपनी सुद्धा कोनी बदली। कंपनी सुद्धा कोनी बदली, कारण भावच र। हा, लेबल। आंध्र प्रदेशेरे माई। हा। हमार बापू टीव्ही चॅनल। वाह। निरा फक्त महाराष्ट्र पुरता कोनी बाबू। कोनी। जना, हा। हा, राष्ट्रीय। अमेरिकार माई जावच। शाबास। तो वोतेती हमारो जाधव साहेब आणि राठोड साहेब, हा, हमार स्वागत किरे ते की वोतेती आपणेन, वाह, वाह। चॅनल आचोच करतानी गणपती मूर्ती सुद्धा वोतेती आई ती। हा। बाबू, हा। आज ई टीव्ही चॅनल वाळो, हा, हमार जे दिनेश भाऊ, दिनेश मामा जाधव, वाह। बापू टीव्ही चॅनल, हा, पूर्ण स्टेटेर माई जावच। वाह, वाह। आंध्र प्रदेशेर बात केरो छु। शाबास। आंध्र प्रदेशेर माई शांती नगरेरे माई कळस चढातू चढातू तीन मनक्या पडे हेट। वाह। तीनही मरगे। जागे। वदन रामराव बापून केन लगे, तोन जर खरो बाल बच्चा र, हा, हा, तो लोकूर तोन दुःख कळेवाळ र। वाह। तोन बाल बच्चा छेनी, तोन लोकूर दुःख काई कळेवाळो छ। कळेनी। वदन तीन नारळ मंगाताणीन, हा। कारण का वो परती मन फोन लगायेवाळ छ, लोक महाराज अतरा खोटो कुं बोलरो छी करताणी। वाह, वाह, वाह। पण वंदूर नंबर बी पण सुद्धा आपणे कन छ। हा। बाबू, हा। जना वो माईती दी मनक्या जर जीवतो किदो विय। हा, तो रामराव महाराज। तो आज सेवा भाया हमारे कनती चलो गो रे भा। शाबास। करताणीन, हा। शांती नगरेमा वतायो प्रतीती। वाह, वाह। याडी जगदंबा तोन देखरी छेटीती, छेटीती। याडी जगदंबा तोन देखरी छेटीती। याडी जगदंबा तोन देखरी छेटीती। तीन मरगे, दी जीवतो किदो सासी, ए रामराया। करगो हमेन वनवासी रे रामराया। करगो हमेन वनवासी रे रामराया। करगो हमेन वनवासी। आते ते रोते रोते गोर तारे कन। वाह, वाह। लिंबू दोरा धागा देदो तो गोरून, गोरून। लिंबू दोरा धागा देदो तो गोरून। लिंबू दोरा धागा देदो तो गोरून। बापू केगो जागेमा बार रासी, ए रामराया। करगो हमेन वनवासी रे रामराया। करगो हमेन वनवासी रे रामराया। करगो हमेन वनवासी। बाळादेवी गाव भजन, तुकाराम भुला सेवा रामरायान। तुकाराम भुला सेवा रामरायान। तुकाराम भुला सेवा रामरायान। देवी चंदवा गदा रहिवासी। देवी चंदवा गदा रहिवासी। ए रामराया, करगो हमेन वनवासी रे रामराया, करगो हमेन वनवासी रे रामराया, करगो हमेन वनवासी। कारण हमार आदरणीय महान संत शिरोमणी डॉक्टर रामरावजी बापू एंदुरे भजने पर आदरणीय दिनेश जाधव, बापू टीव्ही चॅनल पुसद, एंदुरे तर्फेती बापुरे भजने पर 51 रुपया आणि ओर साथोसाथ तंटामुक्ती अध्यक्ष आणि हमनेन से सहकार्य करेवाळो हमार प्रेम मामा हुडीकर, एरे सामती सुद्धा चालू विषय पर 51 रुपया देणगी मळी, आनो धन्यवाद। आणि ओर साथोसाथ कांताबाई, कांता वामन चव्हाण, ये तांडेरो, सिद्धेश्वर तांडेरो, तंटामुक्तीरो अध्यक्ष व हमारे बापू सामुती पण सुद्धा 101 रुपयार देणगी मळी। धन्यवाद रामराव बापूर भजने पर।